हेलो भाई लोग, तो हम स्वागत करता नहीं अपन यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो में। तो रउआ लोग देखता नहीं हमारे यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो के। तो रउआ लोग से कहत कहत हमारे मुंह थाक गइल कि सब्सक्राइब कर लीजिए, लेकिन रउआ लोग कहाँ कर दें सब्सक्राइब, और हमारे सब्सक्राइब घटिए गइलन। और जौन गाड़ी देता ओकरा के सब्सक्राइब एकदम कर लेता नहीं जा, हम बढ़िया से इन्फॉर्मेशन देविला तो रउआ लोग सब्सक्राइब नहीं कीजा कर। छोड़ी जा सब बात के, करिए चाहे न करिए। तो भाई लोग खेसारी लाल यादव जी के एकदम सॉन्ग आ गइल बाटे बढ़िया, हमार जिला जोना के नाम हो, जोना में एक खेसारी लाल यादव और नेहा राज के द्वारा इस सॉन्ग के गावल गइल बा, जोन की बहुत ही अच्छा तरीका से शूट कइल बा। और बहुत ही सॉन्ग बहुत ही अच्छा लागल हमारा सुन के। रउआ लोग कैसन लागल अभी तक नहीं कीजा सुन तो पक्का जाके सुनी जा और बताइए जा कमेंट में आके जरूर कि कैसन लागल रउआ लोग के सॉन्ग। तो भाई लोग इस सॉन्ग में कोमल सिंह भी डांस के लिए बड़ी, जो उनकी इनकर फिटनेस एकदम बहुत ही मस्त जोशीला एकदम शरीर लागेला, जो उनकी बहुत ही अच्छा लागेला है इनकर शरीर। तो रउआ लोग का कहतन जा जाकर देख के देखी जा और कमेंट बॉक्स में जरूर बताई जा कि कैसन गाना बाटे। गाना तो हमारा बहुत बढ़िया लागल, जो ना के नाम है हमार जिला, आदि शक्ति फिल्म के चैनल से आइल वगैरह के रिलीज कर गई बा। और अगर कल पटना में इवेंट भी रहे तो रउआ लोग अभी तो गाना के नहीं खींचे सुन ले तो जाके पक्का सुनी जा और चैनल के भाई सब्सक्राइब जरूर कर दिया। भाई लोग मेहनत लागेला, समझी जा रउआ बात के, समझी जा एकदम मेहनत लागेला बनावे में। रउआ सब्सक्राइब नहीं कीजिए करत मतलब दिल छोटा होता, तनी सब्सक्राइब कर दीजिए भाई लोग, धन्यवाद। सुनी जाना थोड़ी सा भुला गई नहीं है, तनी शेयरो सब्सक्राइब कर दे हम जा, ठीक बाटे नु।